नमस्कार दोस्तों, आप लोग के गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दे कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे विवाह। विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर है। तो आप लोग का जो कि विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के जो कि इतना ज़्यादा व्यू प्राप्त कर ले बा, इतना ज़्यादा दर्शक लोग देख ले बानी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म अब तक कोई भी फिल्म के ऑफिशियल ट्रेलर न बा जो कि इतना ज़्यादा जो कि देख ले बानी। तो आप लोग का जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के जिंदगी के सबसे नंबर 1 फिल्म विवाह हो गई बा कि ऑफिशियल ट्रेलर के इतना ज़्यादा दर्शक लोग देख ले बानी। तो आप लोग क्या देखी विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर करीब 25 मिलियन दर्शक लोग देख ले बानी। जी हाँ भाई लोग, 25 मिलियन। तो आप लोग का कैसे, तो विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर 2 चैनल पर आयल रहे, 2 चैनल पर, इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर और यस्सी फिल्म्स पर। तो आप लोग के बता दें कि विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर रहे जो कि इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर करीब 16 मिलियन दर्शक लोग देख ले बानी। 16 मिलियन, जी हाँ भाई लोग, 16 मिलियन जो कि दर्शक लोग विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के प्यार द्वार दिले बानी। उही तरह जो कि यस्सी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर जो कि विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर रहे, तो यस्सी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर दर्शक लोग जो कि विवाह फिल्म के ट्रेलर के देखले बानी करीब 9 मिलियन। तो 9 मिलियन तो दोनों मिलाकर जो कि करीब 25 मिलियन विवाह फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के दर्शक लोग देखले बानी और प्यार द्वार दिले बानी। तो आप लोग के बता दें कि अब तक के प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म बा कोई भी जो कि फिल्म के ऑफिशियल ट्रेलर जो कि 25 मिलियन व्यू न प्राप्त कर बा। तो प्रदीप पांडे चिंटू जी के जिंदगी के पहला फिल्म बन गया बा विवाह कि इतना ज़्यादा दर्शक लोग प्यार द्वार दिले बानी जो कि ऑफिशियल ट्रेलर के करीब 25 मिलियन। आप लोग के इस वीडियो के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बतलाएं। तो आप लोग के बता दें कि इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमनी के चैनल के साथ बनल रही। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।